जी बिल्कुल नाज़रीन, असी इन वक्त मौजूद आहियूं न्यू सैदाबाद के कौमी शाहरा ते तव्हां ॾिसी रहिया त महांगाई है आवाम जो त जीअण जंजाल करे छॾियो आहे। पर वफ़ाक़ी हुकूमत जे तरफ़ां आवाम जे मथां 35 रुपया पेट्रोल ऐं डीज़ल जो बि वधीक बम करायो वियो आहे। हिते जी आवाम आहे जेका सख़्तु परेशान आहे। अचो त हिते जे आवाम सां ॻाल्हि ॿोल कयूं त उनजो छा चवणु आहे। ये चेल चिबी थी वई आहे, चेल भॼी पई आहे, एॾी बेरोज़गारी बुख बदहाली थी वई आहे जो राति ॾींहुं हाणे फुरू शुरू थी वियूं आहिनि, मोटरसाइकिलूं फुरणु शुरू थी वियूं आहिनि, पादर खाइण शुरू थी विया आहियूं। असीं आवाम असांखे महिरबानी कयो, खुदारा असांखे सपोर्ट कई वञे, असांखे सस्ताई कई वञे, जंहिंजे लाइ असां आवाम कलो कलो को ॾींहुं असां तव्हांखे वोट ॾिना आहिनि। महिरबानी कयो, असांखे सपोर्ट कई वञे, महांगाई ख़िलाफ़ तहरीक हलाई वञे। पेट्रोल डीज़ल इतनी महंगा हो गया, जो गरीब आवाम बेचारा लोग है तो इनके लिए बहुत मुश्किलात आ जाते हैं ना। ठीक है, असांजो चवणु आहे त गाॾियूं असां हाणे छॾे ॾींदासीं, पंधु हलंदासीं, छा कयूं? गाॾियूं केरु वठे बि कोन थो, तेल महांगो, हितां वठी था आहियूं, हाणे गाॾियूं छॾे ॾींदासीं। किराए में बहुत कमी है, अभी डीजल का पैसा नहीं पूरा होता है। माण्हू अॻे ई फाका कशी में मजबूर आहिनि ऐं ही दजाली जेका हुक्मरान आहिनि उन्हनि जा नुमाइंदा दजाल जा आहिनि, उहे अची नाज़ुल थिया आहिनि। अटो 150 रुपया, पेट्रोल 35 रुपया हिकिड़े धक में वधाए छॾियो अथनि। जी बिल्कुल, तव्हां हिते हिननि जा वीचार ॿुधाए ॾिजो। इहो ई चवणु आहे त फौरी तौर पेट्रोल जा अघु घटाए आवाम जे मथां इहो ज़ुल्म बंदि कयो वञे। अब्दुल कादिर लाखो, KTN न्यूज़, न्यू सैदाबाद।